आई तू कह के गेलो देवी, बेटी तू चिंता मत कर, तोर भैया के हफ्ता रोज के अंदर हम लौटा के नहीं देब बेटी। देवी हर रास्ता हर मोड़ पर भैया की इंतजार करी छे देवी, लेकिन हमार भैया अभी तक कथो उद्देश्य नहीं देखे छे। मन लागे छे अब हमार भैया लौट के दुनिया संसार में नहीं। आगे 2 मिनट के टाइम दिले रे, इंड कुट के सब मर्डर के खबर दिए, खबर कर ली, खबर कर ली। ओ मर्डर मर्डर के बच्चा खड़ा हो। लगाओ फ्री सामान। मरर जी। हो कहाँ? मरर जी, सब कुछ तैयारी कर दिलिया मरर जी। की भेलै? मरर जी, हम सब कुछ तैयारी कर दिलिया, तोरा बात पर सब मरर के पीठ साथे साथ कुट दिलिया। की कहली? सब मर्डर के पिंड? मरर जी, उ नहीं कहलिए बाबू। सब की कहली के? हम कहलिए सब मरर के बात पर पिंड कुट दिलिया। आ बेकार मार लिए। ई कहलकै सब मर्डर के बात पर हम पिंड कुटि देलियै। हमे कहलियै सब मर्डरो के पिंड कुटि देलकै। अच्छा, चोट लागल? मरर जी। अच्छा। मारले छ, पूछे छ त चोटो लागले। देखा त कते जोर से मारला, छावा फूल गेलै। कोई ठीक है, कोई ठीक भूल गेल। खड़ा हो। जलाने के लिए हमें उठ खड़ा हो, खड़ा हो। तोरा कहलियो ने जे जलाने के लिए हम जहर जन्मलियै यौ? के ने दुखै तो छौ? नहीं दुखबै छौ? हमे जल्दी मारबो। एको बेर जे कहली हमरा चोट लागै छै तऽ और मारबो। नहीं ने कहबी? हाँ, सुन। हाँ मरर जी। हमर नाम छै फरमाइशी मरर। चाहे देबै बरमन्ना के एक सेकेंड में उड़ा सकै छी हम। हेतै ने हमरा सब? हाँ बाबू। हाँ? हाँ। हमर डर होइ छौ ने? होइ छै। हाँ। जकरा छप्पर पर नहि खर ओकरा से तोहर चाचा ले रहो 10 साँझ भोज। ला है तम नहीं जाने छी। नहीं ले छौ? ये बाप खाय ला जाइ छै, उ हमे की जानबै? जाइ छौ ने खाय ले? हाँ। आइ तू अपना भाई के भोज करबही ने? हमर जी करबै। हाँ, भोज करबही। सुन ले सब करे मरर से सब हेर देखी बैठल छौ। सब मरर के कहने भेलो जे 18 साँझ भोज लेबै। मरर जी तोरा बात से बाहर नहीं छी मरर जी। हाँ। भोज करबही ने? हाँ। और बढ़िया भोज करबही। मरर जी सोचे छी अगर भोजे करबै मरर जी तो अच्छा ढंग से भोज करबै। हाँ, हाँ। ताकि हमर चाचा के बड़प्पन आगे बढ़ते छै मरर जी। आहा, यहू बच्चा के दिमाग बड़ा एडवांस है। हाँ। बोल। मरर जी अगर सब मरर के विचार यह छो ठीक छे। हाँ। हमरा एगो लिस्ट बना दे। ठीक। सबसे अच्छा भोज जाय छी मार्केट के तो नाम नहीं जाने छे मरर जी। एठी से चल जो ने के? कते? मार्केट के सिंहेश्वर जो ने। ठीक कहलो मरर जी। हाँ, तो बोल। जाय छे बता पूरी बुनिया के भोज करबे, कच्चा पक्का 5 गो व्यवस्था करबे। तोरा के कहलको पूरी बुनिया रसगुल्ला के नाम ले लगे? मरर जी अच्छा है छे। ए हो बाप, यह डलता खाय में हमर कते मरर मरि गेलै। के कहलको गे ओकर नाम ले ले? मरर जी हमें कल अच्छा भोज है छे पूरी बुनिया। एकदम नहीं, भत भोज कर, भत भोज। ठीक छे मरर जी। भत भोज कर, जे कहबो से कर, नहीं तो भोज नहीं करबो, खेबो आ मारबो से अलग। नहीं बाबू, अगर सब मरर के विचार से भत भोज जा छे 1 ट्रैक्टर बासमती चावल लाने ले। कौन चावल? बासमती उ सेंट मारे छे। जे भात आर करे छे महकै जे छे गे। हाँ, सेंट मारे छे। के पगली उ तो हमर कुत्ता नहीं खाय छे गे। नहीं खाय छे? नहीं। तोरे यार के ख्याल बत नहीं त। नहीं गे, हमरा के अलगे से महकै, जखनी ओकर भाव जाय छै उल्टी भए जाय। भात भोज कर। मरर जी। ए सुन, जे हम कहै छियो चल जाइए एहि टोल में कह दी है पंसेरा धान है तो चाहे करमा है तो दसरिया। हाँ मरर जी। मटका चढ़ के भात कर, दाल में की छे? मरर जी अगर सब कुछ अच्छे बतबै छो तो जाय छे 50 कुंटल ले लेबा मौसरी के दाल, सब्जी में ले लेबा आलू गोभी परवल भिंडी हरा मिर्ची सब कुछ ले लेबा। ए, ए रुका हो मास्टर, मरर का परसों की भेलै जे तू मौसरी के दाल छियै। यो बाबू हमे सोचे छी अच्छा तू उल्टे बोले छो। चमड़ा खाइ लेबो जे कहै छियो से कर। ठीक छे मरर। एगो चीज जे बाँतर गेलो भोज में तो नहीं खेबो। ठीक छे मरर जी। आलू कोबी केना के कल को ले लगे परवल केना? हमें कल अच्छा है छे। नहीं, जे कहै छियो से कर। ठीक छे मरर जी, तू ही बताबो। खेसारी के दाल नहीं आन के? खेसारी के दाल करिए आ बैगन कदीमा एकै में के दए दिहे। आगे माइयो मरर जी उ त बाता रहे छे। के कहै छै बाता रहे छै? हमे कहै छी। हमे खेबै आ मालिक बनै छी तू। यो बाप ठीके छै, जे कहबै वएह करबै। हाँ। दूसरी बात और कोनो चीज के कमियो छौ जल्दी बोल। मरर जी जाय छे 50 किलो सूद महात्मा तेल ले लेबो, 25 किलो सूद गाय के घी ले लेबो। गाय के घी की करबी? गाय के घी छौंकै ले, महात्मा तेल सब्जी में देले। जब हम कह दिलियो जे घी के नाने लिए सबके सुन गेलियो। के कहलको महात्मा तेल के नाले लगे? मरड़ जी अच्छा है छे। कुछ नहीं। दालि छौंकबी? हाँ। जनरेटर चले छे, 5 लीटर ले लिहे डीजल, दालि के छौंक दिहे। अच्छा। मरड़ जी अब तरकारी में देला। सिंहेश्वर चल जाइए, गोपाल के कह दिए बड़का होलसेलर के। की कहबै? कह दिए हमर नाम जे मरड़ जी कहलका 5 लीटर फलाइन के तेल देले। मरड़ जी आप की करबै हम? अगर हम ई बात जानती है मरड़ जी सब मरड़ के मुंह में भजा भए गेल तो 50 किलो ले लेती, तू 25 किलो के जब 50 किलो। केकरा भजा भेलै यो? केकरा भेलै भजा? तू एतऽ कहै फलान के तेल लाने। पागल भए गेलै ई छौड़ी। फलाइन के तेल में अच्छा तरकारी बनै छै गे? चलिए कहियो आइ खा के चलिए। हमें देखलिए पड़ोसिया के क्या के खुड़ी में भेले भाजा तो वही में दे रहे। अरे कितना गाय के खा के हम जहलोम का देलियो, ती गाय ले झके छी ने। ध्यान करो पूरा। हाँ। और कुछ चाहिए? मरड़ जी चाहिए ते मरड़ जी आई घर में एकेटा चाचा जी छे, एकेटा हमें छी। मरड़ जी कम से कम 5टा बाड़ी चुंदा छाचा खाना बनबै ले, पतरी दे ले, पानी दे ले, अगना घर साफ करे ले। मरड़ जी 1-2टा महिला के दादा डेरा घर के निपै ले। यह ने। हाँ। ए हो, सब मरड़ सुन ल। मेला मालिक के कह दिए गोबर लाब कर डेरा घर दुआर निपतो। एयरटेल में मुखिया सरपंच है ना गे? हाँ मरड़ जी। मुखिया सरपंच के कह दिए भानस बात करतो। अच्छा। जिला परिषद के कह दिए वो पता यार उठा के फेंकते। हाँ मरड़ जी। हैं? एक ना के निपते। कहलियो जे मेला मालिक के बोला लाबियो दुनू गोरे अपन डेरा नीप देतो तो। ठीक छै मरड़ जी। हाँ सब कुछ बन गेलो। हाँ मरड़ जी। हमरा खिया तो हम जाइ छी पहिले टेबियो। ये देखी ए हो मरड़ जी। ला न खा ले। ए बाबू तू त अखन तू बतेबे करल यही में भोज भए गेल। कहली जे भए गेल। कहलिए सब कुछ चुनि देला तू बाड़ी कारू सब कुछ। ध्यान गेलो? हाँ मरड़ जी। ठीक छै। कि अपना चाचा के कह दैयै 8 गांव में जाकर नौत देते 18 दिन भोज। ठीक छै मरड़ जी। जाइ छियौ। ठीक छै मरड़ जी जा। माथा कमला आब लागे छै हमर भैया अभी दुनिया संसार से नाम उसरन भए जेतै देवी। आगे आसराज छूटतै भैया ती सोहू होदर की भैया जी। आहो भैया जी। आहो याब ने बचात। बहिनी सुंदरी। अब पाँच दिन कर तो नहीं हो भैया जी। आहो भैया आई हमरा लिए दुनिया में कते छो भैया। तोहरे कराना हो बहिनी सहो सोदरी। आई एक बेर दर्शन दे दिया भैया। अब पगली के पागल हो भैया जी। आगे माँ आइयो। आगे भैया भैया कही के गई। के जब ऊपर अननी। अब तो रो मंदिर में नहीं भैया हो। माता कमला बिचारी, इमर सुनो बिचारी, कोन दुख विपत्ति पड़ गेल बिचारी। आगे तू उलारी बंधन तेरा आजुक संधीर, तुम अपने साथ पर चले आओ। अब आजुक दिन मांगे तू उलरी। आहो भैया जी। आ बेचारी, तोर भैया की भेला बेचारी? तखन आहो नीली ले हो चोली। आ बेचारी, बहिनी सो आ माता कमला, आय वास्तविक में बहन सोहबर पगली थी। नीला तुरबल की बात। भैया।